चौं भगवत शास्त्री जी महाराज, बच्ची गी सद्बुद्धि परमात्मा प्रदान करे, ओह्दे कर्में विच अपनी भक्ति प्रदान करे। धर्म प्रेमी बंधु, अस सत्संग कराने की आं? सत्संग असेंगी ज्ञान दिंदा ऐ, साढ़ा धर्म केह् ऐ, इंसान ने केह् करना चाहिदा। इंसान दा जामा बार-बार नहीं मिलना। 84 लक्ख जूनी भोगने दे बाद कुतै इंसान दा जामा मिलदा ऐ। ते जे इक बारी अक्खा गुआची जा, ते मुड़ी खरै मिलना जां नेईं मिलना, एह् कोई पक्की गारंटी नहीं। की के परमात्मा जे देई सकदा ऐ ते ओह् खोई भी सकदा, लेई भी सकदा। सत्संग विच असेंगी पता लगदा ऐ कि साढ़ा धर्म केह् ऐ। जिसलै इंसान संसार विच औंदा ते ओह्दे सिरै पर चार कर्जे होंदे न, चार ऋण होंदे। इक होंदा परमात्मा दा ऋण, परमात्मा दे कर्जदार होने आं कि जिन्नै असेंगी जन्म दित्ता, इंसान दा जामा दित्ता, अस ओह्दा धन्यवाद, ओह्दी भक्ति करचै। मालक दा सिमरन करना ते समझी लैओ परमात्मा दा ऋण चुक्की आ। फिर ऋण आई जंदा माता पिता ऋण। माता पिता दा कर्जा नहीं अस चुकाई सकदे। जिन्हें पालेआ, जिस मां ने, छोटा जेहा बच्चा बमार होई जंदा ते इन्ना बच्चा नहीं रोंदा जिन्नी मां रोंदी। और सुक्कै थाह्र उसी सुआलदी ते गिल्लै थाह्र आपे सौंदी। बड़े चाएं कन्नै पालदी। जि'यां अस पाला करने आं हून अपने गी, सानू भी ते कुसै पाले दा ऐ। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर उंदी सेवा करना, एह् साढ़ा धर्म बनदा, फिर उस ऋण कोला मुक्त होंदा। त्रीया ऋण होंदा ऋषि ऋण। ऋषि ऋण होंदा ऐ संतें दी सेवा करने कन्नै ते जग करने कन्नै देवते न जेह्ड़े प्रसन्न होंदे, ते जग दे विच जेह्ड़ी दक्षिणा दिन्ने आं, ओह्दे कन्नै ऋषि लोक प्रसन्न होंदे। ते ऋषि ऋण भी चुक्की आ, देव ऋण भी चुक्की आ, माता पिता ऋण भी चुक्की आ, फिर रेही जंदा ऐ पितर ऋण। जेह्ड़े साढ़े बजुर्ग चली गेदे ने छोड़ियै, साढ़े वंश बिच्चा केईं अवगत गेदे ने, कोई बिजली कन्नै लग्गी ऐ, कोई ऑन स्पॉट मौत होई ऐ, केईं ने जेह्ड़े गेदे, उंदी गति कराना साढ़े पर ऋण ऐ। कि जेह्ड़े श्राद्ध करने आं अस, ब्राह्मण दिन्ने आं, श्राद्ध करने आं, ओह् साढ़े पर ऋण ऐ। फिर श्राद्ध करने कन्नै, उंदी कथा कराने कन्नै, श्रीमद् भगवत महापुराण दी उंदी गति करी, फिर पितर ऋण कोला विमुक्त होई। और धर्म प्रेमी बंधु, संत च बड़ी शक्ति होंदी। जे कोई संत चज्जा दा होऐ ते परमात्मा दी कीती दी संत मोड़ी ओड़दा, संत दी कीती दी परमात्मा नहीं मोड़दा। परमात्मा गी संत दी मन्नने पेई जंदी। कोई ब्राह्मण हा, ओह्दे संतान नहीं, उन्नै परमात्मा दी भक्ति कीती, कुसै संत कन्नै मेल होया, ते ओह् ब्राह्मण आखन लगा, "जा में अपने प्राण त्यागी लैने, डुब्बियै मरी जाना," ते जा संत गी आखन लगा, "मेरा संतान दे।" संत ने बड़ा समझाया, भई जे भागें च दुख लिखे दा होऐ ते संतान भी सुख नहीं दिंदी, धन भी सुख नहीं दिंदा। बड़े बड़े धन आह्ले ते पुत्तरें आह्ले आश्रम, वृद्ध आश्रम बिच पले करदे, नहीं पुत्तर सेवा करदे। बिना भाग्य सुख नहीं है। तू कामना करनी चाहिए है परमात्मा की भक्ति करने दी, ओह्दा सिमरन करने दी। असली सुख प्राप्त होंदा परमात्मा कन्नै मेल होई जा, परमात्मा दा कोई होई जा। पर उसदे मन विच मोह फसे दा ऐ, पुत्तर बस्से दा ऐ, मेरा पुत्तर होऐ, ओह् इक्कै गल्ल आखदा, "महात्मा, जे देना ते मेरा पुत्तर दे, नेईं ते में तेरा नांऽ चढ़ियै मरी जाना।" महात्मा पहुंचे दा हा, उन्न विधमाता अग्गें प्रार्थना कीती ते विधमाता ने उसी पुत्तर दित्ता, इक फल दित्ता, "जा, उसी पंतै गी दे ते अपने घरै आह्ली गी खलाई ओड़े, तुं'दे घर पुत्तर होग।" पर ओह्दी आयु 12 साल होनी ऐ, 12 साल बाद उन्नै मरी जाना। ओह् लेआ पंतै ने ते आनियै अपनी पंत्यानी गी दित्ता ते सनाई बैठा भी 12 साल उम्र होनी ऐ, पुत्तर ते होग पर 12 सालें बाद मरी जाना। जिसी पता लग्गी जा मेरा पुत्तर 12 सालें मरी जाना ऐ, उसी ते दुख उस्सै बेल्लै लग्गी जा। इक इक दिन गिनियै कढदी ऐ ओह् पंत्यानी। जिसलै 11.5 साल दा होया, 2 म्हीने रेही गे मरने गी, ते ओह् पंत्यानी बोली, आखन लगी, "पंता, में अपने पुत्तर दी मौत अपनी अक्खियें सामनै नेईं दिक्खी सकदी। इसी घरा भेजी ओड़, जां अक्खियें कोला दूर होइयै मरी जा।" जागत जवान होए दा, 11.5, 11.75 साल दा। उसी आखन लगे, "पुत्तर, तू जा जंगल विच ऋषि महात्मा दी सेवा कर। तुगी असें तां गै प्राप्त, सानू तू होया हा, संतें फल दित्ता हा। हून जाइयै तू संतें दी सेवा कर, आपे मरी जाग बाद।" ओह् जागत बड़ा खुश होया। खुश की होया? ओह् संतें दा फल हा, विद्वान हा। "मां, तू बड़ी चंगी है, जेह्ड़ी मिगी चंगा रस्ता दस्सा दी, परमात्मा दा रस्ता, परमात्मा दी भक्ति लेई भेजा दी, कोई मां नहीं भेजदी पुत्तर।" जिसलै जान लगा ते मां गश खाइयै डिग्गी पेई। भक्ति लेई थोड़े भेजा दी ही, ओह् आखा दी, "मेरी अक्खियें कोला परा होइयै मरी जा, मेरी अक्खीं सामनै नहीं।" जागत बोलेआ, "मां, जे तू खुशी कन्नै भेजा दी, ते फिर तू गश खाइयै की डिग्गी पेई, की रोआ करनी?" आखन लगी, "बच्चो, में खुशी कन्नै नहीं भेजा। तेरी उम्र 2 म्हीने दी। जिस संत ने फल दित्ता हा, उन्नै सनाया हा कि 12 साल वास्ते दित्ता ऐ, 12 सालें मरी जाना।" उन्नै आखेआ, "मां, एह् बी चंगा कीता, एह् मिगी सनाई ओड़ेआ। हून जेह्ड़े 2 म्हीने ने, मिगी परमात्मा दा अर्थ लाई लै। इ'यां ते बंदे गी पता नहीं कदूं मरी जाना, ते आया तां कल करन भक्ति, परसों करन। जिस बंदे गी पता लग्गी जा भी म्हीने बाद मरना, ओह्दा कदें रुट्टी बी नहीं खलोंदी सुआए परमात्मा दे। इक इक दिन गिनियै कढदा ऐ। अज्ज 28 रेही गे, 29 रेही गे।" असली ते परमात्मा च ओह्दा मन लगदा ऐ जिसी पता लग्गी जा मरना याद होऐ। सानू फर्क इ'यै ऐ, मरी असें बी जाना ऐ। पता नहीं केह्ड़े बार मरना, बार ते सत्त गै ने। सोमवार, मंगलवार, ऐतवार, बुधवार, इक दिन ते मरना, बार ते इक होना। एह् नहीं पता ओह् बार कुस दिन आया। साढ़ी गिनती च नहीं है। आखन लगा, "मां, चंगा कीता, एह् मिगी सनाई ओड़ेआ, पता लग्गी गेआ।" जंगल च गेआ ते इक संत दे आश्रम च जाइयै ओह्दे शरण लैती। मरने गी इक दिन घट्ट हा ते राती उसी दबा दिंदा ते परमात्मा दी भक्ति च लीन होया। नाम दा सिमरन करा जेह्ड़ा दित्ते दा संत ने। ते सनाया नहीं गुरु ने, "मी मरी जाना ऐ, मेरा थोड़ा चिर रेही गेआ, 2-4 घैंटे रेही गे।" ते महात्मा ने पुच्छेआ, "बच्चू, जा सो जाइयै।" आखन लगा, "नेईं गुरु जी।" उन्नै आखेआ, "गल्ल केह् ऐ, तू अज्ज सवा लग्गी मिगी?" आखन लगा, "गुरु जी, जिन्नी मेरे हत्थें सेवा तुंदी होई जा ते परमात्मा दी सिमरन होई जा, इन्ना गै चंगा, मेरे कोई 3 घैंटे रेही गे मरने।" उन्नै आखेआ, "तुगी कि'यां पता?" उन्नै आखेआ, "साढ़े संतान नहीं होंदी मेरे माता पिता दा, ते इक संत ने फल दित्ता। ओह् मेरी माता ने खाद्धा ते में जन्म लेआ। ते संत ने सनाया भी 12 साल लेई में मंगियै आंदा परमात्मा कोला, 12 सालें मरी जाना।" उन्नै आखेआ, "अच्छा, ओह् संत भी कोई करने आह्ला?" उन्नै आखेआ, "हून नहीं तुगी मरना।" ओह् शिव जी दा उपासक हा, भक्त हा, जेह्ड़ा संत हा। उन्नै उसी महामृत्युंजय दा मंत्र दित्ता, महाकाल दा, कि तू शिवलिंग गी जफ्फा मारियै, कलावा मारियै ते इस मंत्र दा सिमरन करना। एह् मंत्र निरंतर सिमरन करना, तेरा मन चलायमान नहीं होए, मंत्र बिच्चा बाहर नहीं निकले, कुसै बक्खी नहीं जा। बस ओह् जागत ने शिवलिंग गी कलावा मारेआ कि ओह् महामृत्युंजय मंत्र दा जाप करदा ऐ। समां आई गेआ, यमराज आई गेआ। जिसलै दिक्खेआ यमराज ने अपना ओह् फांस सुट्टेआ, यमपास मारेआ ओह्दे प्राण खिच्चने लेई, ते शिव जी भगवान प्रकट होई गे, "एह् मेरी पूजा बिच, सेवा बिच लीन ऐ। तू काल ही ते मी महाकाल हां, तू इसी नहीं लेई सकदा। जा, इसी मी वरदान दित्ता कि एह् चार युग जींदा रौह्ग, एह्दा नाम मारकंडे ऋषि होग।" ओह् मारकंडे ऋषि ऐ जेह्ड़ा, ओह् चार युग दे बिच होया, इस करियै एह् कथा करा। दूआ कारण एह् होंदा कि संत आशीर्वाद दिंदा बच्चे, ते दूआ कारण सत्संग दा एह् अर्थ होंदा कि जे अस धर्म पर नेईं चला दे ते असेंगी ज्ञान होई जा, कोई सनाने आह्ला संत सना भी केह् करना चाहिदा।